आपने देख लिया भी रिंकू ने गहरा बे दिया, इब जुटेंगे भीतर। और मंत्री उरे तो छोड़ के ने बैठ गया मौका देख के भीतर। आदू लोग गया, वो मन दिखा साहिल ले रहा था, आदू ने फिर मैं तो भीतर गई। उरे मैं ले रहा था, उठा ली था, तो इसके कड़ी का रंग करने लग गया था। पूरा इनके सारा मटेरियल तैयार कर लिया आपने, देखा ही है। और उरे भीतर वाली साइड ले गए हैं, आज भी भीतर वाला कंप्लीट हो जाएगा, रंगों का भी, बिजली की फिटिंग होगी भी और लिपाई भी होगी है। एक बार का कंप्लीट हो जाएगा, मतलब एक बार इसके जो है लीप देंगे रिंकू और माँ। माँ तो ऊपर को लागता कोनी, तो रिंकू करण जाएगी ऊपर को, पाटड़ी पे चढ़ के। देख लो, सासू छोटी, बहू बड़ी। बहू पाटड़ी पे खड़ी है और सासू इस पे, कुर्सी पे। भाई, भाई, नीचे होगी, नीचे का। भाई, भाई, भाई। के बस कर। मंड जो। दिल पे आई है। ताऊ किरसन ने भी पूरी नॉलेज है इस काम की। माँ बेटा जुटे खड़े हैं। नॉलेज का के बना, किमें करवान दे तो है नहीं। करवाया नहीं बेटा, ओहो, करया कराया ने भी खोवा है। के करया बताओ? 10 बाल्टी तो मन्ने पानी की छिड़की थी बेटा की। उसकी तो लोड भी कोनी थी। लोड थी बेटा, या गैर कुकर की मिला उसका। काम बढ़िया पक्का बनिया, हैं? लोड तो थी। इब जे मैं ठीक करूंगा, कुर्सी ल्याणी पड़ती, कुर्सी पे बैठा बैठा कड़ा लग करूंगा, हैं? ठीक है नी? तो जीत खोया बैठा ले रहा। हाँ। नौजवान बच्चियां काम है तो बेटा, ये बूढ़ियां काम कर लिया। हमारी श्यामी वाली दीवार तो होगी है कंप्लीट, ये बैठ के रेस्ट करे है, थक गए। रेस्ट नहीं कर रहे मैं, ये करण घूमते रहे, ये मेरी कुर्सी खोस ले, ये कि मैं खोस ले, बता भाई। मैं तो कुर्सी खोस दी नहीं, माँ ने बताओ, कहो कुर्सी की लोड तो माँ ने है। अपना तो आंट नहीं कि मैं अपना तो कह दिया, आज काम करांगे, 2 महीने रेस्ट बस, चाहे काम करा लो चाहे बिठा लो। सही बात है नहीं? माँ वाले छित्तर, ताऊ वाले बांगड़ लग गए आपके। तो मेरे पीठ के पास ये तो पड़ रहे हो सारे। क्या तो के भुंडा लग गए है, एज भी बड़ी लगन लग जनी, आप जीत भी छोटे लगे कर दे रही, कौन कह देनु, कह दे सोचेगा जनु दो तीन बालका का बाबू हो रहा है। फिर सोचे जाएगा। क्यों? दूसरा ना, दूसरा का सोच खातर अपना पेट क्यों खोआ? अगर समाज में रहना तो थोड़ा बहुत तो अच्छा भी दिखना जरूरी है। जे एक्सरसाइज तो और पतले दूसरा होंदे आपे की सेहत खराब हुए है। जे एक्सरसाइज तो पतले होंदे, हाथी रोज कितना चल रहा है बेचारा, पतला हो जांदा। नू तो कोन कहंदे अपना एक्सरसाइज करो, थोड़ा एक्टिव रहा करो। अच्छा, घरां भीतर तो आओगे, बैठक में पड़ जाओगे, बैठक में तो जाओगे, घरां पड़ जाओगे। जिस दिन की वाईफाई नेट चले, उस दिन की तो बड़े ही कोई हो घरां। रोटी खाई, आ गए, रोटी खाई, आ गए, बस। नेट बंद करवाया जाए, भीतर तो पड़े रहने वाईफाई के। फिर भीतर भी नहीं पड़े रहना है। अरे, कसूर नेट का काट दिया। खुद का नहीं है। ये मंत्री, माँ, रिंकू हैं, सारे जुट रहे हैं ओड़ा काम पे। और माँ पापा बेटी भीतर में, मेरा काम करना आया थोड़ा सा लैपटॉप में, आदो सुत्ती थी तो गल्ला ही उठ गई, फिर मैं इसकी लेके खड़े हो गया। ये मेरा न्यू हो रहा है, टाइम हो गया है लगभग 5 बजने वाले हैं, 4:45 हो गए। तो उनती लग गया ना, काफी देर होगी, 2-3 घंटे हो गए। तो उनती चाय पिया दूं मैं एक बार, सारे ने करके ले जाऊं उनकी चाय। जो ही मैं काम पे लग के करूंगा उड़े, तो मैं मेरी बढ़िया सेवा करेगा, खाना पीना और जी। तो आज मैं उनकी कर दूं, बढ़िया सी चाय ले जाऊं बना के। ले जाओ यादू, चाय बना ले आपा, ठीक है। तो उरा पूरी रहंद का चाय बनाने लग रहा हूँ मैं, सारे मसाले मसूले गेड़ के बढ़िया वाले। ये देखो, मसाले नहीं, मतलब सारा सामान गेड़ के, सौंफ और यू अपना की था यू, भूल गया यार मैं, लौंग, इलायची, अदरक, सारा कुछ गेड़ के ने। दूध गैल दिया मैंने चाय में और धीमी धीमी आग पर पकावांगे भी इसने। आदू मना उड़े भी ठहर के खेलन लग रहा। आदू रे, आ रे डुगली, आ रे डुगली, आ रे बंदर। जितना की करे था? और तो बेरा नहीं के गैस चला के। हैं? राजू ने बिठा रहा, उस पर लग रहा ठाट प्रकरण के तो करे के। क्यों बनाने लग रहे हैं? के बेरा। फिर तो अपना भी नुंदा दे और। नुंदा तो। नहीं, जब वो लग गया करे, जब मैं करया करूँ उसकी मदद खाण पीण का, आप खातर कुछ अलग कोनी बना के ले आवे, जो दिन रोटी बनाई। वो कुछ नहीं बनांदा अपना खेतर, तो कल्ला कल्ला खेतर बनाएगा यार, इतना जामे इतना तो बासण भी साफ करे पावेगा। बासण तो खिंडाए पाओगा। कदे बेरा पट जांदी। कोई नहीं सकता, रसोई में इतना खलारा पाए पाओगा। मैं वो पानी जरूर टपाए पावागा, पर बेरा नहीं पट जाए, के बनाएगा खाए मने। बहुत बढ़िया ना। खतरनाक है। तो चाह छौंक का पींदा होगा। चाह छौंक है? हाँ। चाह कौन छौंक का पी रहा है? ओ, पी ले है। जुटे खड़े हैं भाई, देख लो। मन्ने ना लीप दिए। गंजा ट्रैक्टर ना लीप दिए। जड़ा तो बाल उड़ रहे हैं, उड़ा ले दे, माते के हाँ, जाम है, होंगे। जाम से। हाँ, ये भी हो जा। है नहीं? सो अभी जाया तो बात है। तन्ने के लग रिंकू है जाएंगे? कुकर? गोबर लाया था है। और आ जा। गैर लाया था है। उसका क्यों रहा है भी जाए? हाँ, बन भी जा बात। बन जाए। हाँ। लेमन कर बोले का करा? ओ, मैन के मित्र। ए, बीमारी देखिए। ए। ना। पागल है तू तो, सही नहीं। एक मजाक नहीं, बस सब सारा शांत शांत मामला चल रहा है। देखिए, बन गई, बन गई। ये एनर्जी आएगी। अपना तो एनर्जी ड्रिंक। अपना तो पटाखा ना, वो करे। आज थोड़ी है, मैंने मारे थोड़ी है। थापी लाई, वो करी। थापी थोड़ी लाई, मैं तो यो अपना खेल लिया, खेल खेल लिया। थापे मारे हैं। शाबाशी। शाबाशी, हाँ। शाबाशी तो छोटन दे दो, तो बड़न दे दो। क्या दिक्कत है? दिक्कत क्या है? क्या है? ये मैंने कर लिया सारा सामान तैयार, चाय गैल ली, फैन, नमकीन और लेके चलता हूँ आज, खुश कर देते हैं उनको। आज उरे इतने बैठी है, कदे डह नहीं पड़ेगा, एक बार दे आऊँ मैं, कोनी डंदी है। आ गए अपन ले गए, स्टैंड स्टूंड ले रहे हैं तो। इतनी एप्पल जुआरी। ये थापा क्या का ले रखा? ये रिंकू के वो है, इतनी एप्पल जुआरी लाओ, ओ, बेटा का। अच्छा काम कर दिया था उन्होंने। सात पीढ़ियां लगे जिंदा रहो बेटा, सात पीढ़ियां लगे। तेरी तो चाय कौन लिया यार मैं। और मेरी तो कौन लिया? अपनी, अपनी लिया। फिर तो मैं चना पीनी है कोनी। पीनी है, इसी बात पे आपकी सी उल्टी ले लो माँ। हाँ, ज्यादा बीमारी बेटा। पीनी कोनी नहीं माना। पीनी कोई फिर पाप करो तो ले ले। अच्छा, पी ले फिर। ले। थोड़ी बहुत तो ले लिया, कदे कदे। कड़ा धर, नीचे धर दूं मैं। उधर ले हूँ। धर ले। एवी, एवी। मने बेरा था, जुटिया खड़ा था, ये इसने बताया, पहले कुछ ना कुछ बनाने लग रहा है। ये तो कर रहा है। मेरे दिमाग में चल गए, पास्ता, मैगी, पॉपकॉर्न। मैं क्यों रख के सोचने लग रही, क्योंकि वो कदे भूख लग गई मने। यार, ये नमकीन ही बना लेंदे कम से कम, भूख। या नमकीन मेरा के था ना, तो मने पाई, और नमकीन तो थी यार, हाँ। लेकिन आदू बैठी है, उड़ा ही वो भेजी है, बल्कि उसका लो आंसू। हाँ। आंदा आंदा ने कल्ली थी, आदू रोवण लग गई थी, जन तक कुछ नहीं करे यार, ये फैन पाए कोनी मने। ये रे, ऊपर डब्बा में रे। डब्बा में तो ये थे, पन्ना था दूसरा, वो पन्ना भी आ लिया। अच्छे है कि फिर तो आप। फिर जब ये तो को एक कटोरा में नमकीन बना लो। वो अपने के ले आऊं फिर ले। देखो, दो डाल के नीचे रखी है, एक समझ गया, ठीक है। ऊपर इधर ही आलू भुजिया। बाल्टी में पाऊंगी एक मैं। ठीक है, बेरा हुआ तो पैके दो, मैं देखूंगा। प्याज आलू भुजिया। प्याज काट लिए, टमाटर काट लिए, हरी मिर्च काट ली। ऊपर से भाजी धरी है, मसाले ने डब्बा। वो तो बिना चाय भी खाई जागी। ले आऊं। सेती लिया मेरे भाई जमा। थोड़ा सा पानी लिया दो बाल्टी। तो चाय भी, आ थोड़ा वो देवे तो लियो, हाथ ना कुछ नहीं हो रहा। न्यू में पी ली थी मैंने, का पौधा सा। मैं उड़ा चाह लेके गया था, तीन महा, एक मंत्री की, एक रिंकू की, एक मेरी, क्योंकि माँ ने चाह पीनी कोनी, डॉक्टर ने बंद कर रखी है, पर माँ का ही देख के जी कर गया तो महा पी ले, ठीक है। तो मैं ही मेरी चाह दोबारा बनाऊंगा और उनकी जो नमकीन सी महंगी है, वो भेलपुरी सी, वो और बनाएगा देखा उनकी। आज मैं उनकी सेवा में लग्या हूँ। वह भेलपुरी में गेड़न खातर मैंने एक प्याज काटा और इसी में खावे निरा पानी है लिया। जो पूरा या चीज भी रहनी कहता हिरन, अब ये प्याज काटा तो आँखां पानी क्यों आए करे? ये मना लग गई कम तक मियाँ बनाने में 20-25 मिनट। निरी इसमें पाँच छह, सात डाल की तो नमकीन है, कंठे, टमाटर, नींबू, तीन चार ढाल के मसाले, नमक, मिर्च, घणी चीजें गेरी हैं। ये उन तै देवां लागे, चाह तो उन तै पी ली है पहला ही, कप कुप पहुंचा दिए थे उरे, इब या बेरा नी कुकर खावें बस। और मन्ने इब लग चाह पिए कोनी है, पहले उन्हें देता हूँ मैं, ऐ के पीऊंगा फिर बना के। चाह तो हम न्यू पी गए। बस अब तेरी इसकी बाट में रंदे नहीं। पानी हो ली थी चाह तो पहले। पानी हो ली थी, गरम कर रहे हो जल्दी, उसमें की लाग। फ्री बना लिया क्या? फिर मैं क्यों? ये चाह लेनी है तामने। ना है, नुए कर लेंगे। ले फिर। या भी तेरा मान आदर खातर खावां, भूख नहीं हमने। ना खाऊं, फिर पकड़ लिया। कोनी खानी के? ना, मन्ने तो खानी है, मन्ने खानी है। हैं? मन्ने तो खानी है। वो वैरायटी बना रहे हैं। आज तो सही टल रहे, रसोई का बहाना ले गए। हाँ, टल रहे हैं। मैं पूछ ले माँ पर। तू की आंखें चढ़ा हवे लगा? 1 घंटा पहला मैं खुद के खातर चाह बनाने लग गया था, सोचा गल्ला तारी बना लियूं। तामने चाह भी पिया दी, तरह तरिया भी लिया दी, और मैंने इब लग चाह भी नहीं पाई। इब दूध जाएगा टोपिया दूंगा, फिर तो चाह बनाऊंगा मैं। आपने हिसाब को नहीं तो ना मेरे सारे में काम चल जाएगा। ना, मन्ने माँ की बनाई कोनी शुरू में। महाले माँ पिए कोनी करती। के हो गया था? एक के चक्कर आवे। अंधेरी। गूंद ना खाने का यही नतीजा है। चलो, थोड़ा ही रह गया, कर दो कंप्लीट। ये तो हो ही जाओगा पूरा, 1-1.5 घंटा का काम है। 1 घंटा इस पे लगेगा, मतलब, पौना घंटा इस पे लगेगा, पौना इस पे। बाकी वो पीला भी सूख लिया जो माँ ने उरे करया था, यो स्त्री का तो है। ओ कर दे जो करो है, ऊपर को पोछा लग गा जो ही हो जाएगी सही। माँ, अरे पर नमकीन खा लो, आज नहीं सारी मिठाई रखनी। कैसी बनी है फिर? सही है। हमारे स्पेशल बनाए हुए 15 ढाल के मसाले पड़े हैं इसमें। आप जब भी बनाओ, नीत लेके बनाओ और फिर स्वाद दे बनाए आप। ये मैं भीतर जाऊं और चाय बना लियूं, मेरी चाय पी लियूं। झूठ ना बोलो, पी ली आपने। मैं गई जब पीण लग रहे थे। गदी पीण लग रहे थे। आपकी शक्ल ते बेरा लागा आपने पी ली। ठीक है सर। सबसे पहले उरे लाग जो रंग करना। वापिस भीतर आएगा ना, ई मने मेरी चाय चढ़ा दी है, चाय पियेंगे अपन बना के। घणा ही जी कर रहा मेरा, बेरा नहीं, मतलब मैंने सोच रहा जो रोज माँ रिंकू यहाँ काम करे नहीं, जो ये अपने खातर कुछ भी बनावे हैं, तो मेरे इनू एक्साइटमेंट हो रही थी, मतलब पूरा तो उनकी मैं चाय बना के ले गया, वो नमकीन बना के ले गया, भाई जणू मेरी तारीफ करें, है ना। और जे वहाँ आगे तैनू कह देंदे, "बढ़िया कोनी बनी, मजा कोनी आया, फद्दू है जमा," तो किसा फील होंदा? बुरा लगता मने। और मैं सारी हाण कहे जाऊं थी कि सब्जी बढ़िया नहीं बनी, नू नहीं बनी, हालांकि होंदी कोनी कई बार, जद बढ़िया हुआ, जब बढ़िया बता दूं मैं, घटिया हुआ, घटिया बता दूं मैं। पर ये मेरे नू हो रहा जे, मतलब, बढ़िया नहीं भी बने, नहीं बेशक तक खानी नहीं हो, पर उन तक नू नहीं कहे कि बढ़िया कोनी बनी, क्योंकि वह मेहनत बहुत करें। ये सीख मिलती है आज अपने को। और इब उरा का काम निमड़ गया है बस लगभग, न्यू लाओ या इतनी सी दीवार बाकी है। और या मैं मेड़ दूंगी बेबे। हाँ, रिंकू जरूरी है। आदू कुरण कुरण कर दी होगी तो माँ ने भेज दी रिंकू ने, कहा तो जा आदू ने संभाल। तो इन्हों ले जो कंप्लीट हो गया है बस अपना। नाड़ी का तो भाई बदला का काम है। हैं, हाँ, चाहे बालक ना रख ले, चाहे काम करा ले। हाँ, एक काम बनेगा भी। कि मैं तो टामरा दिया, सोई गई थी, कि मैं खेल ली थी। न्यू तो भी यानी और हुआ भी। सही बात है। और रिंकू पहला उड़ा काम करे है, जो भी इसने चक्कर सा आया और ईब भी आया एक दो बार। तो हैं? आज सवेरे की अंधेरी सी आवे। सवेरे की आवे। तो एक बार इसका बीपी चेक कर लूं मैं। बार बार में कान बहरी हुआ है। जो सुनना बंद नहीं हो जाएगा, पानी बड़ा पचे चूं नहीं बोला करे। तो अपना बीपी की मशीन है ये, तो बीपी चेक कर लूं मैं इसका एक बार, दिक्कत तो नहीं कि मैं। बीपी का बेरा नहीं, पर जमा नू हो रहा है कि घणा लो है पाओगा, पर बेरा नहीं है, वो सच में और भी दिक्कत है उसका है। ले दी मैंने बीपी की मशीन, देखो बीपी इसका ठीक आ, कम ज्यादा हो रहा है। तोड़ी बंद हो गया तो। फिर तोड़ी का उसका क्या है? 116 और 65, थोड़ा थोड़ा सा कम है। बीपी तो ज्यादा लो है कोनी इसका इतना भाई, जिसकी वजह से चक्कर चुक्कर आवे। मैं कहूँ इसने चाहे डॉक्टर के चाल, चाहे घरां बुला दूंगा, पर यह मना करें। आपे नुए हो जाएगा फिर, पर जब बीपी नहीं घट रहा, फिर बेकाम में दवाई लेकर की फायदा? फिर आवे क्यों? वो रहा होगा कमजोरी कारण या कुछ भी रीजन होगा। जूस ले मंगा दियो फिर। इब रिंकू लग रही है सब्जी की तैयारी करण, सब्जी सुब्जी काटण लग रही है, रोटी राटियां की तैयारी करेगी। और आदू रोण लग रहा था तो आदू मन्ने ले लिया। इब पीछे टीवी चला रहा था, खेल धर के, पर रोण लग गया बंदा। आए ले, आए ले। इब साहिल और ताऊ लग रहे थे कैरम बोर्ड खेलना है। कुकर मारा साहिल तेरे दादा। दादा ना, आड़े गिट्टी धरी, गिट्टा लेके चाल के बैठ गई। जब तक तोड़ेगा नहीं, तब तक छोड़ेगा नहीं। पूरे फिरिया, मेरा फाउल कोनी। फिर सरकावे। मेरा तो कुछ नहीं। इसके अगला खेलना है कोई वो नहीं। ये भाई मेरा धर्म है। रोंड भी हुआ। इन अगले रोंड भी नहीं। और ले। पहला साहिल का बाजी दे, साहिल का तो बल्कि धारे दे इधर दी मैंने, फिर भी बाजी, फिर मंत्री घर, फिर रिंकू के। ये पड़ी सारी गिट्टी। तू कहेगी फिर है। हाँ, हुंदा है कोनी, कम तो कम इतना ये माँ नुक्की की बहू ने धमकाण लग रही है, उनका ब्याह था नहीं, तो उसमें नाचण लग रही थी वो। साल में लगता हूँ, घा खोल मुंदे कदे वहम होता है। फिर अब बुढ़ापा में रोवेगी। ये तो ये लालच, लालच में कूदी जाओ, फिर वो करी जाओ। मेरा तो ऐसा जरा उठा, चलो मार किसका रखा है? काम तो करी जा, अलग अलग बनाए, नाचना कूदना में तो कितना असर पड़ा गात पे। फेर करिए तू म्हारी बूढ़ी बुढ़िया किसी तिसी। हाँ के, न्यू थोड़ी बहुत कर लेंदी, तू तो जमा न्यू, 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 new हो रही है जमा। ना वे, मैं तो आज तीन व्लॉग देखे, तीन बार मार जमा, जमा से जाके थप्पड़ मारे। हैं? हाँ, स्पीड स्पाट कोनी है, न कुददी का तो न्यारा बेरा पटा बैठी है। बस, आज के लिए इतना ही। बस के भाई, और ठीक हो गए? बस, आज के लिए इतना ही, कल फिर।